थीथी चह्रे मध्ये छगू सिलाचह्रे नं खः। थौंया दिं सिलाचह्रे खः, अर्थात् शिवरात्रि खः। थ्वया शिवरात्रि अर्थात् सिलाचह्रेया सन्दर्भय् छपु च्वसु ज्वना वया। च्वसुया नां नं सिलाचह्रे हे खः। थ्व च्वयातःम्ह डाक्टर चुन्दा बज्राचार्य। च्वसु थथे दु। नेवाःतय्सं हना वयाच्वंगु नखःचखः मध्ये छुं छुं नखःचखः बहनी वा सन्ध्याकाः इलय् द्यःद्यःपिन्त पुजा यानाः नखः हनीगु याना वयाच्वंगु खनेदु। गथे पाहांचह्रे हनीबलय् सन्ध्याकाः इलय् वा बहनी तिनि लुकुमाद्यः पुजा यानाः भ्वय् नयेगु याइगु खः। चथाः हनीबलय् नं आकाशय् चन्द्रमा लुइ धुंकाः चन्द्रमा पुजा यानाः नखः हनीगु याइगु खः। अथें तुं लक्ष्मी पुजा व म्ह पुजा नं बहनी हे जक यायेगु चलन दु। थथे बहनीया महत्व दुगु नखःचखः मध्ये सिलाचह्रे छगू नं खः। सिल्ला कृष्ण चतुर्दशी खुन्हु दिंयात सिलाचह्रे कथं हनीगु चलन दु। सिलाचह्रेयात शिवरात्रि, महाशिवरात्रि धकाः नं धायेगु याः। थ्व खुन्हु विशेष यानाः महाद्यःया पुजा यानाः महाद्यःया नामय् अपसं च्वनाः हनीगु खः। सिल्ला कृष्ण चतुर्दशी अर्थात् फाल्गुन कृष्ण चतुर्दशी खुन्हु महाद्यःया उत्पत्ति जूगु दिं धकाः नं धायेगु याः। अथें तुं थ्व खुन्हु मनूया आत्मा मोक्ष जुइगु वा भिंगु मन जुइगु दिं धकाः नं धायेगु याः। थ्वया बारे छपु परम्परागत चिबाखं नं दु। छन्हु छम्ह सिकारी न्हिच्छि तक जंगलय् चाचाः हिलं नं छम्ह हे सिकार याये मखं। सन्ध्याकाः इलय् वयाः छथाय् बेलपत्र माया क्वय् वयाः झासु लन। उगु बेलपत्र माया क्वसं लः मुनाच्वंगु छगू थाय् नं दुगु जुयाच्वन। उगु लः दुगु थासय् बेलपत्रया हलं त्वपुयाच्वंगु छगः महाद्यःया मूर्ति नं दुगु जुयाच्वन। सिकार याये मखंम्ह सिकारी बेलपत्र माया क्वय् झासु लन छपाः छपाः बेलपत्रया हः थ्वयाः कुतुकाच्वंगु जुयाच्वन। उगु कुतुं वंगु बेलपत्रया हः महाद्यःया मूर्ति लानाच्वंगु जुयाच्वन। अज्याःगु इलय् छम्ह मिसाम्ह चल्ला लः त्वने धकाः उगु थासय् वःबलय् सिकारीं वयात स्यायेत्यन। थःत स्यायेत्यंगु खनाः मिसाम्ह चल्लां जितः आः स्याये मतिनि, जिमि मचातय्त छकः नसा नकाः लिहां वये, अले जक सिकार या धकाः धाल। थ्व खँ न्यनाः सिकारीं मिसाम्ह चल्लायात त्वःता छ्वत। अनं लिपा नं उगु थासय् आपालं पशुपंक्षीत वल। दक्वसिनं छगू छगू त्वः तयाः वन, दक्वसितं नं सिकारीं त्वःता छ्वत। लिपा मिसाम्ह चल्लांनिसें दक्व झंगः पंक्षीत थःथःगु ज्या सिधय्काः सिकारीथाय् वयाः थःत सिकार या धकाः ब्वचं पूरा याः वल। तर सिकारीया धाःसा सुं नं पशुपंक्षीत सिकार याये मास्ति मवल। उलि जक मखु कि हिंसा हे याये मास्ति मवल। थथे जूगुया मू हुनिं थ्व दिं धइगु फाल्गुन सिल्ला चतुर्दशी खुन्हु जूगु जुयाच्वन। नापं सिकारीं बेलपत्रया हः कुतुकूगु धइगु महाद्यःया प्रतिमाय् लानाच्वन। थुकथं थ्व दिनय् महाद्यःयात पुजा यात धायेवं हिंसक मन हे नं अहिंसा जुइगु वा भिंगु मन जुइगु जुयाच्वन। अथे मन भिनावःगु जूगुलिं महाद्यःया दूत वयाः सिकारीयात शिवलोकय् यंकाः हिंसकपाखें मोक्ष प्राप्त याकल। अथे मोक्ष प्राप्त जुइगु जूगुलिं हे थ्व खुन्हु मनूतय्सं महाद्यःयात पुजा यानाः महाद्यःया नामय् सुचिनिचि यानाः म्वः ल्हुयाः नीग्वसं पुनाः अपसं च्वनाः मृत्युं लिपा हानं छुं हे जन्म काये म्वालेमा शिवलोकय् वने खनेमा धकाः विश्वास याइगु खः। महाद्यः धइम्ह हे शक्ति खः, शिव धइम्ह हे पशुपति खः। भाजु सत्यमोहन जोशीया धापू कथं पशुपतिया अर्थ हे आत्मायात मोक्ष बीम्ह मोक्षदायक खः। सिलाचह्रे छाय् याइगु धइगु खँ स्वर्गीय पुण्यरत्न बज्राचार्यया धापू थुकथं दु। फागुन महिना शिशिर ऋतुयागु निला मध्ये लिपायागु लाय् लाः। थ्व लाय् महाद्यःया रुद्र तत्वं अर्थात् जगतयात कल्याण याइगु तत्वं यानाः गना वनाच्वंगुलिं चुलि जाया वइगु याइ। थुकथं जीर्णशीर्ण जूगु वस्तुयात न्हूगु रूप बीगु शिवत्व प्राप्त जुइगु थ्व ला जूगुलिं फागुन महिनाय् सिलाचह्रे नखः कथं मानय् यानातःगु खः। सिलाचह्रेया महत्व बारे लिङ्ग पुराणय् महादेव वचन धकाः थुकथं न्ह्यब्वयातःगु दु। फाल्गुन त्रयोदशी खुन्हु म्वः ल्हुयाः अपसं च्वनाः उखुन्हुया चान्हय् जागराम च्वनाः त्रयोदशी फुनाः चतुर्दशी क्यनेसाथं महाद्यःया मूर्ति वा शिवलिङ्गय् अर्घ बियाः शिवरात्रि खुन्हु चान्हय् जागराम च्वनाः होम यात धाःसा सर्वसिद्धि लाभ जुइ। अथें तुं भारतय् व्रतोत्सव धइगु धार्मिक सफुतिइ सिलाचह्रेया महत्व बारे महादेवं पार्वतीयात कना बिज्याःगु धकाः थुकथं न्ह्यब्वयातःगु दु। पार्वतीं महादेवयात दकलय् सकलय् तःधंगु व्रत धइगु गुबलय् धकाः न्यना बिज्याःबलय् महादेवं पार्वतीयात जवाफ बिया बिज्याःगु कथं दकलय् सकलय् तःधंगु व्रत धइगु शिवरात्रियागु व्रत खः। थ्व खुन्हु मनूतय्सं स्वचित्त स्वमन यानाः भिंगु मतिइ तयाः सुचिनिचि यानाः महाद्यःया नामय् व्रत च्वन धाःसा यमलोक वने म्वायेक छकलं मुक्त जुयाः स्वर्गलोक थ्यनीगु खँ धया बिज्याःगु दु। उकिं मनूतय्सं थ्व खुन्हु न्हिथं खुन्हुया चान्हनिसें अर्थात् फाल्गुन कृष्ण त्रयोदशीनिसें जागराम च्वनाः शिवरात्रिबलय् अपसं च्वनाः महाद्यःयात पुजा यायेगु याइ। नापं शिवरात्रि खुन्हुया चान्हय् महाद्यः व शिवलिङ्ग न्ह्यःने यज्ञ कुण्ड दय्काः होम यक्ष नं यानाः जागराम च्वनीगु याइ। थ्व खुन्हु न्हिच्छि महाद्यःया स्तोत्र भजन नं यायेगु याइ। भाजु सत्यमोहन जोशीजुं पशुपतियात मोक्षदायक धायेगु यानादीसा भाजु पुण्यरत्न बज्राचार्यजुं झीगु नखःचखः सफुतिइ सिलाचह्रेयात वैज्ञानिक ढंगं प्रकृतिइ वःगु ह्यूपाः वा परिवर्तनशीलता धकाः उल्लेख याना बिज्याःगु दु। वय्कःया धापू कथं रुद्र व शिव धइगु हे परिवर्तन खः। न्हिं न्हिं जुयाच्वंगु सृष्टि व विनाश हे शिव खः। विनाश मजुइकं सृष्टि जुइ मखु, सृष्टि मजुइकं विनाश जुइ मखु। सृष्टि व विनाश हे प्रकृतिया रीति खः, शक्ति खः। शिव शक्ति अर्थात् प्रकृतिया सृष्टि व विनाश थुइकेत हनीगु हे सिलाचह्रे हनीगु खः। प्रकृतिया सृष्टि व विनाश थुइकेगु धइगु ज्ञान प्राप्त यायेगु अथवा शिवरात्रि मानय् यानाः ज्ञानी जुइगु भिं जुइगु खः। उकिं शिवरात्रि मानय् यायेगु परम्परा वैदिक कालंनिसें जूसां नं थौं तक नं थ्व विभिन्न धर्मावलम्बीपिन्सं थःथः कथं चखः मानय् याना वयाच्वंगु दु। हिन्दू शैव धर्मावलम्बीपिन्सं महाद्यः वा शिवलिङ्गयात पुजा यानाः मानय् याना वयाच्वनसा बौद्ध मार्गीपिन्सं ज्ञानया भण्डार ग्वरःयात पुजा यानाः मानय् याना वयाच्वन। खय्त ला थ्व परम्परा अप्वः धइथें बौद्ध मार्गीपिन्सं मयाये धुंकल, विशेष यानाः गुर्जुपिन्सं जक याना वयाच्वंगु परम्परा खः। नेवाःतय्सं थ्व सिलाचह्रेयात चखः कथं हना वयाच्वंगु दु। विशेष यानाः सुथंनिसें त्वाःत्वालय् दुहां दुहांतय् मचातय्सं हासा ज्वनाः खिपः प्यनाः लँय् महाद्यःया चिकुलं मि क्यूकेत जगाः धकाः जगाः फ्वनेगु याइगु खः। न्हिच्छि तक जगाः फ्वंगु दामं घ्यः, छुचुं, चिनि आदि न्यानाः मरिचरि दय्केगु याइ। फ्वनाहःगु सिं दुहां दुहांतय् द्यःद्यःपिनि न्ह्यःने वा महाद्यःया न्ह्यःने मि च्याकाः मि कुकुं मरि छुनाः हलुवा दय्काः न्हिच्छि जगाः काःपिं, सिँ फ्वंपिं, मि कूवःपिं सकलें जानाः मरि इनाः नयेगु याइ। छेँय् छेँय् च्वंपिं मनूतय् महाद्यःयात पुजा यानाः गुम्हेसिया अपसं च्वंसा गुम्हेसिया महाद्यःया न्ह्यःने होम यज्ञ यायेगु याइ। गुम्हेसिया अपसं च्वनाः शिवरात्रि हनीगु याइ। बौद्ध धर्मावलम्बीपिनि विशेष यानाः ग्वरः पुजा यायेमाःपिं धाःसा सुथय् छेँय् बँ इलाः सुचि निचि यानाः मि क्यूपिन्त सि दान यानाः बहनी छेँजः सकसियां जानय् धुंकाः छेँजः सकलें वनाः हासाय् ग्वरः तयाः उकी द्यःने सकसियां थःथः ब्वनेमाःगु सफू द्यःने तयाः छेँया मूलम्ह थकालिं पुजा यायेगु याइ। पुजा याइम्हं नं पुजा याइगु पुजाभः सकसियां थियाः संकल्प यानाः अर्थात् सकसियां पुजा याइगु सरह पुजा याइ। पुजा यातले सकलें पुजा याःथाय् च्वनाः मकलय् सिँ तयाः मि च्याकाः कुनाच्वनीगु याइ। पुजा सिधल धायेवं थजिंनिसें सकसिनं ग्वरलय् पुजा यानाः ग्वरलय् भागि यानाः सिन्हः तिनाः प्रसाद कायेगु याइ। सकसियां सिन्हः ति सिधल धायेवं प्रसाद धकाः मरिचरि इनीगु नयेगु याइ। नापं मकः कुकुं, बरां, गुलमरि आदि नयेगु याइ। थुकथं ग्वरः पुजा याइबलय् यःमरि पुनीबलय् थें ग्वरलय् न्हूगु बरां व वां ग्वरलय् लुइगु याइ। ग्वरः लुयातःगु थासय् सुथ न्हापां दनाः सुनां ग्वरलय् च्वंगु प्रसाद लाये फत, वइ ज्ञान गुण अप्वः दइ। चान्हय् हे अथवा थ्व खुन्हु सुथ न्हापां दनाः शिक्षा व ज्ञान बीगु जागराम याकीगु चलन दु। कन्हय् खुन्हु अर्थात् फाल्गुन कृष्ण पञ्चमी खुन्हु सुथय् दनाः छेँजः सकलें पुजा यानातःगु ग्वरः भागि यायां थःथःगु सफू काइ। सिलाचह्रे खुन्हु अर्थात् शिवरात्रि व महाशिवरात्रि खुन्हु काठमाडौं दुनेया पूर्व उत्तर दिशाय् न्ह्यानाच्वंगु बागमतीया किनाराय् च्वंम्ह पशुपति महाद्यःयाथाय् यक्व भक्तजनपिं वयाः पुजा याः वइगु जूगुलिं उगु थासय् तःधंगु हे मेला जुइ। फाल्गुन शुक्ल त्रयोदशीनिसें जागराम च्वनाः चतुर्दशी खुन्हु महाद्यःयात पुजा यानाः फाल्गुन शुक्ल चतुर्दशी खुन्हु तक भक्तजनपिन्सं होम, जप, तप यायेगु याइ। थुबलय् गृहस्थ जीवन न्ह्याकाच्वंपिन्सं सन्त मन्त, जोगी महात्मापिन्सं समेत सकसिनं बागमती वनाः म्वःल्हुयाः पशुपति महाद्यःयात दर्शन यानाः पुजा यायेगु याइ। गुम्हं गुम्हं अपसं च्वनीगु त्रयोदशीनिसें चतुर्दशी चान्हय् तक जागराम च्वनाः भिंगु चित्त यानाः थुगु जुनिं मोक्ष प्राप्तया कामना यायेगु याइ। धार्मिक सहिष्णुता दुगु देश नेपाः जुयाः शिवरात्रित थःथः धर्मावलम्बीपिन्सं थःथः कथं पुजा यानाः हनीगु याना वयाच्वंगु दु। नेवाःत नापनापं मेमेगु जातियापिन्सं नं थःथः कथं हनीगु याना वयाच्वंगु धइगु पशुपतिया महिमा अथवा जीवनपाखें मोक्ष, भिंगु चित्तया कामना, सृष्टि व विनाशया प्रक्रिया थ्व फुक्कं प्रकृति हे खः। मनू जन्म जुइ, छन्हु वया अन्त जुइ। थुलि जक मखु, जगतय् गुलि नं सृष्टि जुइ, छन्हु या छन्हु अवश्य नं अन्त जुइ। थ्व ध्रुव सत्य खः। थ्वयात धार्मिक सहिष्णुता कथं मानय् यायेगु वैज्ञानिक ढंग वा प्रकृतिया प्रक्रिया कथं न्ह्यागु कथंसां थ्व मानय् यायेमाःगु हे खँ खः। उकिं महाशिवरात्रियात सकसिनं मानय् याना वयाच्वंगु खः। क्वचाल।